चैतो में चना चमके पिरौआ सहूर बा का होता है वो देखो धोल का हो भैया का होता हरि गहुआ में बड़का टूड़ बा निहुर के कटिया भौजी तब मुंह नहीं धोले का बात बा तना सुबेरे सुबेरे ए मर्द कोनी रख छोड़ लेकिन पार्टी उटी ना होई बात मर्द तना है तू तो मर्द पूरा एकदम पेट्टू हवा पेट्टू तो कहते 1 रुपया ना लेना ना 1 रुपया देना ऐसा तो कि हमारे जाए वो गेहूँ काटे ठीक बा हम परेशान में 4 बजे भोरे से उठा के हमके घूर मार कहे बहाना मारत नहीं मगर हम निकल नहीं पावत बुझाता काच कुआर बड़ा चलो तो गेहूं साजी का कटाई चला है ने कटे वाला एक चक्कर पूरा दोस्त हवा के गणचियार हवा मर्दवा तेना है जा हम ना जल्दी से जाए आज कितना दिन के बाद भैया भेट भइल बा चला आवल जा घूम के ठीक बा हां हम आवत नहीं घरवा से देख के तोल तोल चला पोखरवा करियो बैठियो लावत नहीं चला देख के क्वार्टर चल गेल सतला है से आइब जा हां त हम आवते बनी जे पानी खा निकल खा के जे प्याज छिलत रहबो लोग देखी बिया कि ना निकलबे कि ना रे आय 4 बजे ले जागल बनी ए मेहरारू के जगावत नहीं अभी तक ले यथी ना भइलाई ई बेटवा दतवन तुरे गोइल बटुए तावारा गिरी कर तटुए बुझाता कि हमारे पेटे पहाड़ बटुए हम ही उठी सुती मरत रहतनी कि गहूम काटे के बा अब ये पूर्वा बह जाई नु त एकदम बढ़िया तरह गहूम काटा जाई बुनी 4 गो पड़ जाई त बाप रे बाप एक भोरे से उठा हल दल घर के काम कर आ तब तारा कपार पे टेंशन चढ़ रहता कि ने गहूम काटे के बाद है तेल हन झड़ तटुए आ ये मेहरारू के फिकिर नहीं के ना ये बेटवा के फिकिर बटुए आय बड़का हमारे पेट पहाड़ भइल बटुए निकल ले कि ना निकल ले रे रुकी मारते जी आइल बानी अभी सुत के उठनी है तनी पिना मार ली तब पिन लगा के सज धज के गहूम काटे जाइबू चौथ के सजल धजल जाला कि उठी सुती जाला खेते में लोग अभी ना माथे धरले ना बाड़ू ये बेटवा के चिंता फिकिर ने के मरद कहत कि कटवा के जल्दी ध द कब बुनी आ जाई कह के ना आई निकल ल एकदम काल क के ध देले बाड़ू काल अभी नींद ना पूरा भइल हां जो रात बना के पूरा गाय हो जा खियानी है तारा अभी फिक्रे नहीं खे हेतना घमा में गहूं काटे चलल जाई ओ बेटवा का तो चिंता नहीं के हमरा तो एकदम माथा गरम हो गेल बटुए घर में रहल काल हो गेल बटुए हमरा नींद लागत हम गेहूं काटे ना जाए का करबू सुतबू गहूं ना कटबू तो हमरा बस के इतना घमा में हइले नहीं खे बाप रे बाप ए का होई खेदा गहूं काटाई के हमरे पेटवा बड़का बटुए हाय कब हम कहनी के ना कटाई काट लो कबे कोनी हां जाके होने गाड़ी दो मावतड़ होने जाता दतुन तुरे त जातनी गाड़ी मरवावे माने हम गाड़ी मरवावे लागत तो के का करी हैं का कुछ कहिए खप से बोल दे बेलू 10 गो लइका बटोर ले हो जा बैठकी के ना कहबू हाले गुला बंद करी लो चलल जा काटे के हमरा तो समझ नहीं के कि हम का करी तू का करबू जा काटो हम माने थोड़े करबे के मत काटो त लोग के पेट पहाड़ नहीं खे हमवा ना जाइब काटे कटाई चाहे ऊपर पर ठीक बा गेहूं खेत में जाए वाला खेसारी नहीं खन ठीक बा अब तो हम दुनिया नहीं समझा बुढ़ा बुढ़ी समझ सब कुछ समझा हमारा बस के गेहूं तो हम याद नहीं की खेसारी के कमाई करे तब नु गाड़ी फाटी त भाई के पैसा का राज करतवन हां देखो तो देखो फटल बा देखो तो देखो चुप रहो हो तार से के वाटी ना हमू जातनी सुत लो यो तू ए ले मैं तार हिस्सा को काल कटवा दो चाहे बड़ा काट लो बड़ी हम सीरियस बानी है बड़ा मन सीरियस का पेट ढेर से का बड़ा कुए उल्टी आवत तुगे देखो ना पेट में बथा तो बहुत तेज वो सोचता ही जाए बोनी तो फिर डिब्बा लेके दौड़ के पड़ी एकदम तो हम सब परेशान बानी कसम से कहते काल से एकदम चल जाए सब केहू के देहाती लगल बा हम जाइब गेहूं काटे हमरो सती काट दियो हम नु हमार खुदे अभी सुतल नहीं खेबल हम गेहूं काटे खुदे 4 बजे से जगइले बानी उठ के बैठतिया तो सुततिया उठ के बैठ भौजी दी पड़ी रे देखिला पानी लेके दे तनी होगे के जाओ नहीं है गड़िया पीछे पड़ा ए बेटा से इतना परेशान बनी का कहे के चल खेते में चल बुझाता कि हमारे पेट पहाड़ भइल बा इतना गहूं काटनी अभी ले आइल ना आई भोर ही ओकरा के जगनी है के चल रे उठ रे त कहत कि आवत नहीं हमार एकदम माथा गरम हो गेल बटुए ई बेटवा के बटुए त कबो मुंह बिगड़ता त कबो गाड़ी बिगड़ता त कबो पेट झड़ता त एकरी से कुली से दुखित हम ये बानी आई देखो अभी आइल ना बतावा एकरी के हमरा के त गाय के ध देले बड़ा सा कुल के कुल दीदी के ना करत लुहा का टंगरिया फसा के टंगरी सुतल कार लुहा अब गोड़ में से आवतनी नहीं आवत लुहा भी खनी गोड़ में से आवतनी रस्तिया धके आवतनी बेटा गई रहली है एगो दीदी उनका से लगनी है बतियावे ओही मार बड़का एती भइले
कर तटुए। चलो काटा जल्दी काटा ही इतना कटनी आवे हेने से काटी होने से कि हेने से अरे ई माथा हमर गरम ककरे ओइलस ये खेतवे नु कटबे रे गहुमा हेने से काटी काट आही दादा असई गहूं कटाला रे सब कैसे कटल तन ढंग से काटा बुझा तटुए के कलम चला के आइल बाड़ू ताकि नाम ना लिखे के काटी कहा जाई त नाम ना शुद्ध से लिखाई होने से कट होने से कैसे काटे काटी होतड़ू खेते में काटे आई पगली ई त हमर माथा फेल कर देबे का रे ते केंगा काटी चिल्ला तारू ढंग से काट जैसे गहूं कटाला तैसे अरे विपत्ति जितना के गहूं ना कटबे उतना के ते हमरा के भूकवा देबे रे तोर बाप भाई खेत ना देखले ला देखैले नहीं के का रे तोरा के तो केंगा काटी बताई झूठो का हाला करतनी असई तोर गहूं खेत काटल जाला गहूं मारे तो हम जेंगा ढंगाई होइला नु काटब तो बताई हाला कइले ले बन अरे विपत्ति लगनी उठ के बैठ ते तो जितना के गहूं ना कटबे तना के हमरा के पागला देबे रे चुचुनर यही से ना उठत रहलू भोर खानी हाय असई गहूं कटाला रोटी नहीं को खइले केंगा काटी आई जाओ तो कहत के दीदी हम भात ना खाई ना रोटिए खाई ना केंगा काटी बतावा बक बिपती चुपचाप रह तोर बाप दादा के खेते नहीं खेते का देखले बाड़े बुझाते नहीं क्या हमारा दिन भर ऐसी कहले बाड़े ओई तो कलमो चला काई रहते त आ रे दादा ई हमरा के भुकवा दी रानी के हमर मजबूर कर दस गाड़ी देबे हम चाहते हैं गाड़ी में हाथ ना लोग जाकर सुना तटुए पधारी में का अत्याचार कइले बिया हाय केंगा काटी बताई मार चिल्ला तनी काट ना काटब तो हे टंगरी पसार के कटबे केंगा काटी हमर तो बुझाते नहीं थे काट वैसे हेंगा रे दादा सुन तड़े का कहतै तोरा के हां असही रोज साड़ी है फीचा ला और हगल पोछ के जइबे त कहबे कि हमर मले हो गइल उठ के काटा तनी ला रे करम ई कैसे काटत रे हाय उ कुआ ठेला आइल ना मुआ ना के मौता हो उ आई रही त हमें पकड़ बाउर से काटा तब बाउर जा असही कटाला गहुम अरे बाप रे बाप तो कटा गइल हो दादा रे करमी जब तक के राड़ गहुम ना कटिए त हाथ कटली हमारा तो कटा गइल हो दादा गांव कटवावे खातिर ले नी हम कटा गइल अरे बाप रे बाप अरे माई उठावे के झूठो के रोआबे बक हमर माथा पागल हो गई हाथ कटा गइल है कटलिया कहलिए गांव कटवावे खातिर आई काटे के डरे मौका तइना ना आई जतई जा उठ चल घरे चल काट देले गहूं हम कटलिया कहलु हो चल गहूं बेचारा हेले भागल का करिए जे डॉक्टर बोलाई तोरा के कि चलबे घरे तब होई कोनो काम ए खातिर काट देले गहूं जितना के तोरा के बोलाई ना हम सोचने कई कुल काट के गिरा दे तो जितना गहूं मैं खून गिर के हमर माया अंगुरी कटा गइल त चलबे के जे बैठाबे कैसे चली चल ये कटलिया कहली हमरा के हसुआ मत ले जी ह अलू हा गहूं काटे ई मंगधोनिया उ नतिया हमरा के मुआ के धइले बटुए आई मर छुछुनरवा कहत तुए कि ले जो छोटका बटुए न काहे के बनिहार आदमी लगइबे आई हमो छोड़ दे तनी गहूं कटाई बना कटाई चल घर चल हे जा के से बैठला से यार तो कितना बहाना मरनी है तब मर्दवा से नहीं का कहाला की ओइनी है ताकत हमनी के ताकत हमनी के कब से जानत रे बहाना मरनी है पूरा बहाना मार के का कला कहने ने का पेट झरता मुंह झरता गांड झरता आ तुरंत चले कहने कैसन काम कर कि चल बरा भांगे बना आ भांगे पियल जाई जान ले आ तब होई गारता जान ले अभी माल रहला दे बनाओ दे बना गहूं कटाई चाहे ना कटे उसले का टेंशन मतलब हम भाई ना बिंदा कार कौन रे सरवर रे अरे भौजी जे पे डर मत तू आया मुंह त पियनु ल बिगाड़त लो आई हो जे गहूं के खेत में मरा तनी एक लोटा पानी न ले कइला अरे टिबुलिया चलत ये जा बैठ के देखे छर दहगा छर दे धोई ले तारे आई भैया भांग पियत रहो जे सुनाइला के भांग हमरा के कौन सर कहला से कोते को रे ते को ले ना भैया ऐसा ना हो सकेला जोहर पी के मर जा भांग का के पियब तुर घेट आ जोहर पिया त गहुआ के काटी गहूं काटी को दिन से काटे जाते ये मर मर के पियास लागल भाई घाम उगल बटुआ
ई ना बुझे लेके पानी लेके चली आया नस्ती के बेटा लो तो लोग के का बिगाड़ता हो लोग ना, हम- बतारी बाप दादा देखले नहीं के ना पहले बटुआ के दूसरा के घर का आदमी के बिगाड़ ओ हमनी हो के भौजी हमनी के बड़ी तकलीफ होता हमारा तोहर हाथ देख के अंगुरी काट ले ऐलान भैया आनी तो काहे ना कोई तपलीक होता तू हाथ कटाइल बता ऐसा करो ना हां है ना हाथवा कर मुंह दे तुरंत ठीक हो जाई बाजी गहूं कटतड़ी हाँ। तड़ी टंगरी पसरतड़ी तड़ी कैसे टांग ऐसी करते ई तो गहूं काट के जुड़वा देले बड़ी जरा अपना गहूं ना कट लिया तो हाथ कट लिया हाय बाप रे बाप ए नाती के बेटा तू के हरा पूछे होला अरे बाप रे बाप देखत लेस दे लसले हम आवत नहीं अबे आवत नहीं अभी अरे बाप रे काटी रे टट्टी आ ये करम भाग लो तो गलवा बहाना कके हाय ओकरा उहे पटुए तो हम के कॉल चल ठीक बाबू चल गेल ना रवा बैठा मार की चल का पार चलो हमनी चली जा बाप रे बाप टिकोड़ा तू गाल तूर ले यार चलो हम चलो भागा यहां हां अलग तरह से के लहेड़ा का संग धइले बटिए एक के बाप दादा को खेती कइले नहीं थे किन के खइले बात ते के का जानता हो आई नतिया कहत के हमर पेट बिगल बा त गाय बिगल बा हम मोरत फोन पे कहत सनु बानु भैया वा काहे क आदमी लगई पुलो कटाई घरे त भूसा बनी त गाय खइत आई हमरे खातिर 4 गो गाय कहले बा सके भूसा खियाइबा काटा भौसुआ ले आई हमहु छोड़ के जाता नहीं पड़ा प्रणाम करते हैं छोड़ देते हैं तमाम भोजपुरी समाज का छोड़कर का नाती पता बेटा जैसे प्यार और सुबह 17 यूट्यूब फेसबुक इंस्टाग्राम बने में यही तरीके बने रखो जब वीडियो बनाओ खास देख रोसो देखबे कने पारिवारिक चीज बा घर का कुछ परिवार ऐसा होला ताकि कोनो काम करे में कतरान चैत के दिन आइल बा त माई बाबू भौजाई केतना मरिहन केतना झुलसियन घामा घामा तो हम ये कहब कि जितना देवर लोग घर के बा जितना बड़ भाई छोट भाई जितना बहन बा सब कोई मिल के अपन खेती के काम तुरंत 10 दिन के काम बा निपटा के एकदम आराम से एकदम दाई मिस कर रख देवे के बा भक्कू में भर के चाहे कोठिला में भर के आ तब सालों भर आराम से हमके खाई जी खूब चोथा बनी पुआ बनी पराठा बनी पूरी बनी आ चाप के खाई जी इतना हमारा नहीं कंजूस मत हो के लगे पेट झरता तो गाँड झरता ये तरी मत करी हम तो कहे बाबू उठी हन आ सुतले बिछाना मर हम पड़सन हो आदमी पुरुक जाई तो कहे के मतलब ये तरीके का ना करे चाहिए वीडियो बस यही खातिर बनल बरो सब के घर के काम अपन पहले कऽ ली आ तब आवारन दोस्तन तो संगे घूमी आ तब जगह फिर तब केहू ना बोली यही खातिर वीडियो बने जा खूब काटी जा खूब मस्ती करी जा आ खूब इंटरटेनमेंट करी जा वीडियो बताई जो कैसा लगला कौन तरीका का लगला के तरीके का चाहिए आ का होके के चाहिए तरीका का होके के चाहिए के तरीके ना होके के चाहिए ज्यादा कुछ बोलो वीडियो के माध्यम से अपन लोग लेकर नाती पोता बेटा समझ कर माफ कर दीजिए फिर से अगले वीडियो मिल जाए जय जवान जय किसान भोजपुरी में देश कोना कोना पहुंचोगा तन के भोजपुरी अब प्रणाम नमस्कार।